ज्यादा गड्ढा नहीं। गांव देहात वाला आदमी के ब्लॉग में आप मन के स्वागत हावे। एक पाकिट अभी बंधा के पाकिट अउ लाहों, काबर कि नर्सरी मन जो है जगह कम हावे। ये देख सकथो, ये आठ पाकिट के हरे, जे हा एकदम कम जामिनेशन हावे। त एला आवत आवत दिमाग में प्लान करे हों कि जमीन में डाले सोचे रहे हों, लेकिन मैं सोचत हों ट्रे हावे अपन पास, ट्रे डाल लेत हों, लेकिन कोकोपीट नहीं ला पाऊँ हों तो अपन घुरुवा खातू में डाल देबो। अब वो जगह है जो है सियान मन ह चालत हावे, ओला बारीक करत हावे। के हमार मेहमान हावे गायत्री देशमुख एंड चित्रेखा देशमुख। वाह, बस। अरे, यहाँ ठाकुर करो। तो ये जो है, यहाँ का लेबू की कोई? नहीं, ये मत। ये जो है बारीक होके बढ़िया। इतना मेहनत करत हस यार। हरे अपन के ट्रे जे हा साल, 2 साल लगभग, साल भर पहली प्रयोग होय रहिस साल। कतेकर भरना है बाबा? फाइनली जो है मैं हा गलत वाले ट्रे ला उठा के ला ले हूँ। अउ घर में हावे ते हर नवा नवा हावे, ये पूरा पुराना हावे, पूरा भसक भसक गे, टूट गे, फूट गे। लेकिन का एक पाकिट ला डालना है। ती जो है बीजा डलाए चालू हो गए। नीला नीला है एकर बीजा, नीला रहिस का ओकरो बीजा हगा? हरा रंग है। का रंग? हरा। टिहर्रा। तोता रंग कथे का? नहीं। तोता रंग। तोता रंग। अरे बार पापा नहीं डालन कदी नहीं, मैं पूरा ले हिम डालबो के ना गा, इसने। हम डालन लागथे घर में। हाँ। बढ़िया रहा, एक पकन खाए नहीं खाए। हाँ, 100 वंडर बॉल जे हा 1 किलो से 1.5 किलो आथे बोलत। एक बार हमन हा इसी नर्सरी अउ डाले रहेन, लेकिन बहुत लॉस होइस हे, मौसम के वजह से, मतलब बता नहीं सकूँ कितना लॉस होइस हे। मतलब वो एक आध क्यारी में लगिस होही, भयंकर अकन पाकिट ला रहेन, चार पांच पाकिट, तेला इसी ट्रे में डाले रहेन, ओकरे ट्रे बचत वाला हरे, अउ ए बार आ गे हे, तो ऐसे टाइप से जो है डाले लगथे एला, एक एक बीज ऐसे 20 से 25 दिन में हो जाना चाहिए। The next day. तो एती अउ चालू हो गए, थोड़ा बहुत नवा वाला ला के, अउ जो है कल करे रहेन तेला जो है एहम ढांके रहेन एदे, पानी वानी डाल के बढ़िया पेरा वेरा डाल देहन। अभी ये काम चलते छबे, बीजा थोड़ा सा बचे हवे, तेला जो है काम खत्म करना है। तो फाइनली जो है ये है आखिरी, अरे आखिरी ट्रे में जो है बीजा डला गे। तो एमा जो है पानी डालना है, पानी डाले के बाद एला जो है तोपना है। पानी डला गे, अब एला जो है पेरा के साथ ढके रहेन कल वाले ला, तेला जो है इसे ढकना है, काबर ये गर्मी अच्छा से पड़े और जामिनेशन एकदम फट से आए। ऐसे। पता नहीं ठीक में चालू होही कि नहीं, तेला देखी, है नहीं? ये एक्सीलेटर ला वही करना था। जैसे एकर काम बहुत हमन ला कम आजकल पड़त हे, लेकिन जरूरी है मांदा बनाना। बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की। तो फाइनली जो है पावर टिलर अपन के एक किक में चालू हो गए। तो बहुत अच्छा गाड़ी है, बहुत अच्छा साथ देथे। तो आप मन कर भी ऐसा छोटे गाड़ी हवे का संगवारी हो, कमेंट करके बताओ। खेत में जो है मांदा बनाना हवे, मांदा बनाए के जो है छोटे मशीन, छोटे टेक्निक लग गए। A few minutes later. लेकिन का है? हाँ, जमीन कड़ा है, ओकर वजह से चैन टूट गए, नहीं तो चैन बहुत अच्छा रहिस हावे। अगले साल बड़े ट्रैक्टर के लिए बनाए ले लगही लगत। तो इसी तरह से बस वही निकले लगत। एक ठो डाले लगही ना गीते। वो तो नहीं निकल गए, इतनी निकल गए। तो फाइनली जो है आज के ब्लॉग ला मैं ह यहीं तक जो है समाप्त करत हूँ। आज बहुत कुछ काम होइस हे, नर्सरी डला गे, ओती जो है मांदा बनात रहेन तो चैन टूट गे तो काम जो है अटक गे। तो फिलहाल आज के लिए यहीं तक, बाकी का है यार, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हाँ, सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लू, कर लू मतलब करो, अभी कर लू, अभी अभी करो।